पूजन विधि केर बरस बी आगमन काल केर तीसरा एतवार दिसंबर महीना केर 17 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 1 वचन संख्या 6 से 8 और 19 से 28। सुसमाचार पाठ के सुना। ईश्वर केर भेजल जोहन नाव के आदमी दिस्तर होलक। वो गवाह के रूप में आलक जकर से वो इंजोत के बारे गवाही देवी और सब आदमी मन उकर से विश्वास कर पाए। वो खुद इंजोत नहीं रहे, वो के इंजोत के बारे गवाही देवे रहे। जे कर यहूदी मन जेरूसलेम से पुरोहित और लेवी मान के जोहन टिन ई पूछे भेजलाई रावरे के है कि सेखन वो गवाही देलक। वो खुलम खुला बात से मान लेलक मॉय ख्रिस्त ना लगो। वो मानो के पूछलाई होले का रावरे एलियास है की? वो कहलक मॉय एलियास ना लगो। का रावरे वो नबी है की? वो जवाब देलक नहीं। तब वो मानो के कहलाई तो रावरे के है की? जे मन हमरे के भेजलाई से मन के हमरे का जवाब देवाब? रावरे अपन बारे का कहिल? वो जवाब देलक मॉय है कौन, जैसन की इजायस नबी कही है सुनसान राइज में हाँक देवैया केर आवाज प्रभु केर डाहर सोझ करा। जे मन भेजल जाय रहा से मन फारिसी रहा। वो मन के पूछलाई अगर रावरे ना तो ख्रिस्त की ना एलियास और ना नबी होले का लगिन स्नान देविल? जोहन उमन के जवाब दिलाल मॉय तो पानी से स्नान देवन, तोहर माझे एक जन आहाय जेके तोहरे नी चिन्हाल, वो मोर पाछे अवैया आहाय, मॉय ओकर जूता के फीता छोरे को लायक न खो। ये सब जर्दान के ऊपकी बेथनिया में होलक जहाँ जोहन स्नान देवत रहे। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कौमॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के पाठ के मुख्य विषय है के जोहन बपतिस्ता लेके हमरे मन के हों अवैया मसीह के बारे में जियत गवाही देवे के द्वारा ओके हमर माझे स्वागत करे चाहिए। गवाही देवे द्वारा ओके हमर माझे स्वागत करे चाहिए। छोटका रूप में कहा बोले यीशु के नाम के साक्षी देवे द्वारा ओके हमार माझे स्वागत करे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आगमन काल के तीसरा एतवार दिन आज के सुसमाचार पाठ द्वारा पवित्र कलीसिया हमारे सामने अवैया मसीह राजा के बारे में संत जोहन बपतिस्ता के जियत गवाही चाहे साक्षी दर्शाए। इकर से कलीसिया बताए खोजल की आवाथे जन्म परब लगिन सबसे बढ़िया तैयारी है के ख्रीस्त लगिन जोहन बपतिस्ता के गवाही के नमूना के अनुसरण करे चाहे ख्रीस्त लगिन गवाही देवे। संत जोहन लिखल सुसमाचार में यानी चौथा सुसमाचार में जोहन बपतिस्ता के मारुभूमि में खड़ा तपस्या करैया नबी के रूप में उतना नी दर्शाल जाए, मगर ख्रीस्त के एक प्रभावशाली गवाह के रूप में वो परमेश्वर बट से दुनिया में अवैया एक महान इंजोत के बारे में गवाही देवे के लिए ये दुनिया में भेजल जा रहा है। वो इंजोत है का यीशु ख्रीस्त खुद। सेकर से आइज पवित्र कलीसिया जोहन बपतिस्ता के एक आदर्श क्रिस्तिया गवाह के रूप में हमार माझे हमार सामने रखे। जोहन बपतिस्ता लेके हमरे मन के हों ईश्वर एक एक गवाह के रूप में ये दुनिया में भेज जाए जकर से हमरे यीशु के बारे गवाही देवे परब जे कि ये दुनिया के सच्चा इंजोत है कहीं। यानी जोहन बपतिस्ता लेके हमरे के हों ख्रीस्त के इंजोत के दुनिया में फैलाई के उनका नाम के गवाही देवे चाहिए। तो आज के सुसमाचार पाठ मुताबिक जन्म परब लगिन सबसे बढ़िया तैयारी करे के माने काहे के जरूर ख्रीस्त के बेस गवाह चाहे साक्षी बने। गवाही चाहे साक्षी शब्द असल में कोर्ट कचेरी यानी अदालत के भाषा से आवेल। कोर्ट कचेरी में कोनो केस लड़े बेरा गवाह मन साक्षी मन के खड़ा करे पड़े, जे मन कोनो घटना के सच है के कि ना लगे से के बताए। जे पार्टी के कोर्ट केस रहेल वो मन कोर्ट के हुक्म अनुसार अपन साक्षी मन के खड़ा करें। साक्षी मन वो पार्टी के पखिया लड़े, विरोधी पार्टी के दोष कसूर के सबूती देवें और अपन पार्टी के जितवाए के कोशिश करें। एखन हमार दुनिया दुर्नीति और भ्रष्टाचार, घुसखोरी और पाप और बुराई के चलते यीशु के विचार मन के इतना विरुद्ध जाए कि दुनिया यीशु के अदालत में खड़ा कई रहे लेके लगे। अगर हमरे यीशु के सच्चा चेला है कि और यीशु के विचार के दुनिया के अदालत में रक्षा करे चाहिए, यानी ओकर पखिया लड़े हमार काम है के। असल में जॉन बपतिस्ता लेके हमरे हो हमार गवाही से जे मन क्रिस्त के नीच से मन के उके चिन्वाए लगिन बलाल जाए। ई तरीका से हमरे मन क्रिस्त के चाहे ओकर सुसमाचार के गुण मन के दुनिया में जन्म देवे पारिल। जन्म परब के बेरा यीशु के उकर नाम के साक्षी दे के आत्मिक रूप से जन्म देवे के लगिन आज के पाठ हमरे के न्योता देवेल। अदालत के साक्षी मान लेके हमरे के हों दुनिया के सामने यीशु है सच मुक्तिदाता है काइन कही के अपन गोइट व्यवहार और काम से साबुत देवे का है। असल में दुनिया के अनेक आदमी मन कहें कि यीशु ख्रीस्त के सुसमाचार के कौन कौन विचार एखन के युग में बिल्कुल काम नहीं करी, माने आजकल यीशु के विचार में चल ले हमार काम नहीं बनी। फले हमरे ओकर चेला मन होई के दुनिया के विचार के समर्थन करा कि यीशु बटे हुआ नमूना लगिन यीशु के विचार अनुसार कठिन से कठिन त्याग करे, रोज रोज अपन क्रूस उठाए, चौड़ा राज रास्ता के छोड़ के सकुल डहार में हिटे, बायरी के सामने दूसरा गाल के उल्टाए, कट्टर से कट्टर दुश्मन के हो माफ करे, यीशु के अपन आयु अब्बा और परिवार से हो बगरा प्यार करे, भटकिया हाथ पाप के कारण बने होले ओके काटे, अन्याय के सामने सिर नहीं झुकाए। ये सब बात मन आधुनिक दुनिया लगिन पागल बुद्धि है के सेके के हर माने पारेल। आज के सुसमाचार पाठ संकेत देवेल की यहूदी धर्म के अगुआ और पंडित मन हो यीशु के विचार के बारे यही लेके सोचात रहा है। सेकर से जॉन बपतिस्ता यीशु के सुसमाचार के नम्रता से और निडर उठाई के रख लाए। वो कहलाए वो क्रिस्त ना, वो कहलाए कि वो क्रिस्त, वो कहलाए कि वो ना क्रिस्त है काई, ना एलियस नबी, ना दूसरा कोई नबी। उकर काम रहे अवैया मसीह राजा के आवाज बने का हमरे मान दुनिया में क्रिस्त के आवाज है की अगर आवाज है की हले जेकन दुनिया कहेल की यीशु के विचार यखन के युग में काम नहीं करी, तब जोहन बपतिस्ता लिखे यीशु लगिन आवाज उठे तैयार रही की यीशु के विचार अनुसार कुछ कुछ चाइल के, माने यीशु के विचार अनुसार कुछ ना कुछ चाइल के दुनिया के देखाए परिल की उकर विचार कठिन है की, उकर विचार कठिन है के होले हो असंभव ना लगे। इकर माने प्रभु ख्रीस्त के सुसमाचार के गुण मन के पालन करे से हमरे यीशु के ना खाली हमार दिल में हमार घर में स्वागत करिल जन्म देविल, मगर दुनिया चाहे मानवा मन के माझे हो ओके जन्म देविल। देविल की नहीं, अगर देविल होले ख्रीस्त के जन्म नया नया तरीका से होते रहेल हमार दुनिया में। जेनियर जेरूसलम से भेजल यहूदी धर्म के पुरोहित और नबी मन यीशु के असल पहचान के बारे में सवाल कर लाइन, वह नियर आज भी आदमी मन विशेष करके दूसरा धर्म मनैया मन हमरे के दुई तो प्रश्न पूछे, रावरे के है की, रावरे का लगिन क्रिस्तान है की। अगर हमरे दुनिया के चाल में नी चलिल और तनिक दूसरा किस्म के व्यवहार करिल होले आदमी मन हमरे के जेनियर जॉन बपतिस्ता के पूछ रहा है से नियर पूछबे करें। तो दूसरा मन से तनिक अलग ढंग से तनिक अलग ढंग के व्यवहार का लागिन करिस। तो दूसरा मन से तनिक अलग ढंग के व्यवहार का लागिन करिस। दुनिया में जैसन सबे मन चलेन वो लेखे का लागिन नहीं चालीस। तो घूस का लागिन नहीं लगिस। आजकल सबे मन तो लेकिन तो का लागिन ईमानदारी से काम करिस। आजकल सबे मन बेईमानी करें तो बैरी मन के का लागिन क्षमा देविस। उसन कर ले उमन एक दिन तोर मुड़े चढ़वाए। गरीब मन के मदद का लागिन करातीस। उमन कुड़िया है काय हमरे तो मेहनत करके ऊपरे हुई थी हमार लेके मेहनत करबाई होले ओहो मन खाबाई। हे फलनी तो उतना मुरुख मतवार आदमी संगे का लगिन रहातीस। एक पत्नी के आदमी मन पूछबाई हे फलनी तो उतना मुरुख मतवार आदमी संगे का लगिन रहातीस। ओके छोड़ दे। आजकल मतवार मन के क्यों नहीं सहन छोड़ छुड़ा के भाग छोड़ छुड़ा के भाग। आजकल तो बहुत मन भागे। दुनिया इसन सवाल पूछेल और अपन मर्जी के पाठ पढ़ाए का हमार जिए के ढंग गोइठ चाल चलन व्यवहार और काम हमार संग दोस्ती मन पड़ोसी मन काम जगह के साथी मन और जे मन हमार संपर्क में आवेन से मन के ये रकम के सवाल पूछे कारण बनेल की। अगर आदमी मन हमरे के ईसन कहियो नहीं पूछेन भले हमरे जरूर क्रिस केर चाहे ओकर समाचार केर गवाही देविल। अगर नहीं पूछेन भले गवाही नहीं देविल। नहीं पूछेन भले शायद उमन के हमार व्यवहार में कोनो फर्क नहीं दिसत रही होई और हमरे दुनिया में जैसन सभे चलेन उसने चलाथी होई। जोहन बपतिस्ता लेके हमरे मन हो यीशु क्रिस्त के इंजोत जे मन के नहीं पाए से मन के देवेक लगिन बोलल जाही। जब जब हमरे दुनिया यीशु के सिखाल विचार के बिल्कुल विरुद्ध जायल तब यीशु के विचार के उठाई के रखे और हमरे उठाई के रखे अगर हमरे कोशिश है नहीं करेल होले हमार भीतर में अंधारा है। तनिक सोचब का हमरे दुनिया के सामने अपने के यानी अपन काम के एकला प्रचार करिल की यीशु के इंजोत बटे उमान के खींच लेगिल। अगर हमरे है अंधार में आई और यीशु के इंजोत में नहीं चला थी बोले दूसरा मन के का लेके इंजोत देखाए पर जॉन बपतिस्ता कहलाई मोय तो पानी से स्नान देवन तोहर मझे एक जना है जेके तोहरे नी चिन्हा। अध्याय 1 वचन संख्या 26 में आए। अगर दुनिया में ढेर बेस बेस आदमी माना है जे मन हमार धर्म के नी मानेन और प्रभु यीशु क्रिस्त के नी जानेन मगर उमन बहुत अच्छा काम करें जाओ भी क्रिस्त उमन के माझे हाजिर हैं उमानों के नी चिन्हें कारण कि उमानों के नी जाना है। उमन घुसखोरी के साथ नी देवेन और ईमानदारी से यीशु के विचार मुताबिक जीवन जियन जीवन बिताएन से मन में हो क्रिस्त बेदिस्ता रूप में हाजिर रहे। हमार दुनिया में ऐसा बेस दिल के कोई कोई आदमी मन आहाए जे मन न्याय मानवीय अधिकार सच्चाई धर्म धर्म के बीच प्रेम भाव और समझौता लगिन बेस काम करें ओहो मन यीशु के नाम के गवाही देवेन का हमरे उमन के काम में साथ देविल की। आज के सुसमाचार पाठ अनुसार जोहन बपतिस्ता कहलाए जे मोर पाछे अवैया आहाए ओकर जूता के फीता छोरे को मोय लायक ना खो ओकर नम्रता के गुण देखैया और सुनैया मन लगिन और एक तो साक्षी रहे हमार लगिन हो ये गुण नेवरल रूप धैर के गोहर घर के चरनी में जन्माल यीशु के स्वागत करे लगिन अनुसरण करे लायक है के एक घमंडी आदमी यीशु लगिन अपन दिल के पूरा पूरी देवेक नहीं परी घमंडी लेके सोचे मैं सब कोनो जानन मोर से गलती होएक नहीं परी मोर में पापे नाखे वो अपन गलती के नहीं देखेल और दिखाई देले हो स्वीकार नहीं करेल दूसरा मन के तुच्छ करेल अपन धन संपत्ति बुद्धि ज्ञान और सवंग शक्ति के देखावटी। व्यवहार यानी आडंबर करेल और अपन गलती मन लगिन दूसरा मन के दोषी बनाए। अगर केओ आदमी अपने के गोटे राजा लेखे सोचाते बोले ओकर दिल में असल मसीह राजा लगिन जगह कहाँ होई, तब वो कैसन का एक बारी आवू यीशु जल्दी आओ। जैसन जैसन जन्म परब पासे पासे आवात है, हमार मुख्य चिंता का है के खाली नया लुगा के जुगाड़ करे, टोली टोली बोल के कैरल गीत मन के गावे, नवीना बिनती करे, बढ़िया चरनी बनाए, झकमक सिंगार पत्थर करे, नाच डेग खाए पिए कि हमरे यीशु लगिन उतना बेस साक्षी नहीं देविल कही के माने मन दुखित होवे। यीशु के शिक्षा के उल्टा चल के चाहे खराब नमूना दे के हमार मजे और हमार समाज में ओकर जन्म के छीक दिल कही के माने मन पछताए उचित है के सेकर से जन्म परब लगिन ना खाली बाहरी तैयारी मगर आत्मिक तैयारी उकर से भी ज़्यादा करे चाहिए। बेनती आओ यीशु जल्दी आओ, हमार संगे रहू और हमरे के दुनिया में रवरे के सुसमाचार के गवाही देवे के लिए सवंग शक्ति देव, जकर से कि हमरे ई दुनिया में बेर बेर रवरे के जन्म देवे पर। आमेन।